आइए महाराज, आपका महलों में स्वागत है। किसके महल में किरणमयी? आपके महल में। किसका स्वागत? आपका। एक बात मुझे बता दे। पूछिए। के मेरी गैर मौजूदगी में मेरे इस रंग महल में तूने किस किस के स्वागत किए हैं? महाराज, ये तो कोई पूछने वाली बात नहीं है, क्योंकि आप भली भांति जानते हैं कि मैं एक पतिव्रता औरत हूँ। अच्छा। और मेरे महल में आपके सिवा किसी दूसरे मर्द का आता नहीं हो सकता है। सुनिए साथियों, दोस्तों, गौर कीजिए, कह रही है कि मैं एक पतिव्रता नारी हूँ और मेरे इस महल में किसी अन्य मर्द की परछाई भी नहीं पड़ सकती, उसका आता भी नहीं हो सकता। तो फिर मैं तुझसे पूछना चाहता हूँ पतिव्रता औरत, कि वो शेर खान कौन था जिसके साथ तूने एक महीने रंगरेली मनाई? शेर खान? हाँ। कौन शेर खान? जिसको तूने मेरे पटका और कटार पारितोषिक के रूप में दे दिए, वो शेर खान। महाराज, मैं बिल्कुल सच बता रही हूँ कि मैं किसी शेर खान को नहीं जानती हूँ। शेर खान को नहीं जानती? नहीं जानती। मैं तो अपनी मातृभूमि के दर्शन के लिए आज यहाँ पर आया था, मत्था टेकने के लिए, अपनी मातृभूमि को नमन करने के लिए, लेकिन तूने ये मनहूस चेहरा मेरे सामने कर दिया। किरणमयी, मेरे सामने से चली जा, मैं तेरी शक्ल नहीं देखना चाहता। महाराज, कम से कम मुझे मेरी गलती तो बताइए कि मैंने किया क्या है। तेरी गलती मैं सारे श्रोताओं के सामने बताऊंगा। एक एक शब्द को बिल्कुल गौरपूर्वक सुनने का कष्ट करें साथियों, बिल्कुल जोड़ तोड़ की बात है। अपनी बात कह दे और मेरी सुन ले, क्या कहना सुन ले मेरी बात। आइए। मैं समझी ना भरतार मेरे सै, तू किस तरिया मुंह फेर चल्या। आपकी समझ में आ रहे हैं इसके अल्फाज? कह रही है कि मैं समझी ना भरतार मेरे सै, तू किस तरिया मुंह फेर चल्या। अगर साथियों इसकी बात का जवाब बिल्कुल इसी के उत्तर में दे दूं, मुंह तोड़ के दे दूं, तो ताली दे देना, अन्यथा दो चार गाली भी चलेंगी, कोई दिक्कत नहीं। फिर से बता बोल के किरणमयी, क्या कहना चाह रही थी? मैं समझी ना भरतार मेरे सै, तू किस तरिया मुंह फेर चल्या। और खप्पर भरनी, एक औरत किसी मर्द को अगर फांसी पर चढ़वा दे तो वो कोई अच्छी औरत नहीं होती। साथियों, सुनिए मेरी बात और इसकी बात का तालियों से जवाब देना है। के खप्पर भरनी और खप्पर भरनी, बाण तेरी सूरत पे माटी गेर चल्या रे, सूरत पे माटी गेर चल्या। समझी ना भरतार मेरे सै, किस तरिया मुंह फेर चल्या। खप्पर भरनी, बाण तेरी सूरत पे माटी गेर चल्या रे, सूरत पे माटी गेर चल्या। किस तरिया खप्पर भरनी मैं, किस तरिया खप्पर भरनी, मुझे खोल सुना द्यो सारी। इस पृथ्वी सिंह का, पृथ्वी सिंह का काल बनी तू रे किरणमयी कलहारी रे हो, किरणमयी कलहारी। किस तरिया बनी काल, कत्ती ना मेरे बात समझ में आ रही। जब काल नहीं तो, काल नहीं तो बता कहाँ मेरे रे पटका और कटारी रे हो, पटका और कटारी। अरे थारी रिश्तेदारी का रे, थारी रिश्तेदारी का रे, साजन बता फेर चल्या। खप्पर भरनी, बाण तेरी सूरत पे माटी गेर चल्या रे, सूरत पे माटी गेर चल्या। ओ भाई। ओ भाई। तरह से पृथ्वी सिंह ने सवाल कर दिया किरणमयी से, बता मेरे पटका और कटार कहाँ है? महाराज। हाँ। आप जिस पटका और कटारी के बारे में बात कर रहे हैं, हाँ। वह कोई और शेर खान नहीं लेकर के गया, बल्कि आपकी अपनी बुआ लेकर के गई। जबकि तू भली भांति जानती है कि मेरी कोई बुआ है ही नहीं, तो फिर तूने पटका और कटार किसको दिए? महाराज, मैं नहीं जानती कि आपकी कोई बुआ है या नहीं, लेकिन मैं इतना जरूर जानती हूँ कि जब आप दरबार गए थे, हाँ। आपके जाने के बाद मेरे महल में एक औरत आई थी और, अच्छा। उसने बताया था कि वो आपकी बुआ है। अच्छा। और जाते वक्त वो निशानी के तौर पर पटका कटारी लेकर के गई है। मेरी बात सुन ले किरणमयी और अपनी कह दे। सुन ले। हाँ, हाँ। अरे बुआ आपकी को दे दी रे, बुआ आपकी को दे दी पिया, पटका और कटारी मैं। मेरी पटका और कटारी दी तन्नै रे शेर खान को यारी में हो, शेर खान को यारी में। मेरा है संशय मैं गात पिया, ना समझी बात तुम्हारी मैं। ओ परसों फांसी, परसों फांसी तू टूंगा सुन, मुजरिम हूँ सरकारी में हो, मुजरिम हूँ सरकारी में। अरे म्हारी दुनियादारी में रे, म्हारी दुनियादारी में कोई साजन कर अंधेर चला। ओ खप्पर भरनी, गाड़ तेरी सूरत पे माटी के चल्या रे, सूरत पे माटी के चल्या। और पिया जी, कहिए। मैं आपको बार बार बता रही हूँ और फिर एक बार और बता रही हूँ कि मैं किसी शेर खान को नहीं जानती हूँ। शेर खान को नहीं जानती? नहीं जानती। जिसके साथ एक महीने का समय बिता लिया, मेरे पटका और कटार दे दिए। महाराज, आप एक महीने की बात करते हो, मैं एक महीने में एक एक पल की बात आपको बता सकती हूँ। उस शेर खान को नहीं जानती जिसके कारण तूने मिलकर मेरी फांसी का षड्यंत्र रच दिया, उस शेर खान को नहीं जानती? नहीं जानती। कह दे अपनी बात। सुन ले मेरी। हाँ जी। जोश में रहो, जोश में। अरे कौन शेर खां क्या जानू रे, कौन शेर खां क्या जानू, हो कसम आपकी खाके। तू यार शेर खां, यार शेर खां को बैठी है रे दिल में डांड छुपा के, रहो दिल में डांड छुपा के। एक महासती पतिव्रता पे के फायदा दोष लगा के। मेरी जान खपा दी, जान खपा दी, जान तन्नै पति